आज तो वार होगी घणी है, लेट पहुंचूंगी। ये जो धूर बाए गए हो ना, किमे काम धंधा भी फूक लिया कर घर का। काम भाभी कर लेगी मौसी, मन्ने तो जाणा है। क्यों? भाभी के किमे और बळ के हाथ लाग रहे हैं, तेरे कोना लाग रहे वे? काम कर लिया कर। मन्ने मेरी छोरी नू ना फूक राखी है, थारा धंधा पीटेगी आगे पाछे। तो फेर मौसी, ब्याह तै पहला कोन देख्या थी या बात थमने? घर में मेरी माँ तो है कोन्या, इब भाभी आवेगी, वाए तो संभालेगी घर ने। गलती तो मेरे तै आड़े होगी ना, अक थारी माँ ना थी, जब मन्ने अपनी छोरी फूक दी आड़े, अर तिजोरी संभालण ती भेज राखी मन्ने मेरी छोरी, थारा काम धंधा फूकण ती ना भेज राखी। तो काम धंधा तू कर दिया कर मौसी, तू भी घर नै रह है, इब वा ना करेगी तो और कौन करेगा? उम्र का लिहाज कर ले, तू के आड़े बाड़िया के बातें लाओगी, हैं? तू क्यों ना डगा दे एक आधा काम? मेरी छोरी आड़े और ऊपर तो पड़ रही है, जो आगे काम करती हांडेगी थारे। मौसी, पहली बात तो सुबेरे सुबेरे मेरा दिमाग खराब मत करया कर। मन्ने जाणा है कोचिंग पे, मन्ने पढ़ना है जाके ने, अर फेर अगले घर जाऊंगी। आड़े थोड़ी पड़ा रहना जो इनका काम करूंगी मैं। बात तो आड़े ना, अगले घर आके उन रोवेगी जाके ने, जब किमे काम धंधा करणा ए ना सीखेगी तो। मन्ने ये काम करण की जरूरत है के है मौसी? जब मैं तैयारी करण लाग रही, मैं मेहनत करण लाग रही, काल ने नौकरी लाग जाऊंगी। मन्ने के जरूरत है किसे का चूल्हा चौका संभालण की? अर जब जरूरत भी पड़ी ना, तो मेरी माँ मन्ने छोटी सी ने सब कुछ सिखा के जा रही है, मैं अपना घर संभाल सकूं हूँ। नौकरी है ना, हथेलियां पे कोना धरी, जो तन्ने आज काल में मिल जाएगी। बहुत मेहनत करनी पड़े, अर उतनी मन्ने तो तू लागता ना, तू उतनी मेहनत करण लाग रही सै। अपना काम, अर छोरियां का काम होया करे चूल्हा चौका संभालना, अपना उस समय लाग जाएगी ना, तेरा भला ही है। जब तू चुगलियां तै बाहर लिकड़ लेगी ना, जब तन्ने नू बेरा लाग जागा अक मैं कितनी मेहनत करूँ हूँ अर कितनी मेहनत ना करती। 3-3 बज जा है रात के, नींद ना आती, पढ़े जाऊँ हूँ। हाँ, पढ़े है तू, दिखे है मन्ने। तू 3-3 बजे तू काम धंधा फूक लिया कर ना है। क्या पढ़े जा? फूक लियो? फेर काम करके फेर पढ़ लिया कर, तन्ने कोई ना रोके। तू कोई ना होती, मेरे ऊपर लाट साहब नी लागण आली, अर मेरे तै काम बताण की कोई जरूरत ना है। हम भी कोई ना होते, मेरी छोरी तै आगे आगे काम करवाण आले, ठीक है? तन्ने शर्म ना आती के? तू शर्म तो तन्ने आनी चाहिए बे, हाँ? तू अपनी छोरी के घरां पड़ी अर ऊपर तै इतनी बोलण लाग रही। मेरी छोरी के घरां पड़ी सूं, तेरे घरां ना पड़ी। तू तो काल दूसरे घरां जागी अर इस घर पर कब्जा करण की तो सोचिए मतना। इब तै तो यो मेरा ही घर होगा, ब्याहली ना गई हूँ इब मैं। इन सपन्यां तै बाहर लिकड़ ले, यो घर तेरे भाई का सै अर तेरे भाई का ब्याही आ रही है मेरी छोरी, ठीक? सपने लेने की कोशिश ना करिए कि मैं इस घर में बस जाऊंगी। मैं बसण कोना दूं, बसेगी तो आड़े मेरी छोरी बसेगी। तेरी छोरी इस घर की बहू बाद में अर मैं इस घर की छोरी पहला हूँ। तन्ने शर्म खुद पै आणी चाहिए। तू कित पड़ी है? छोरी घरां किसे की ना बैठी, अपना अगले घर के सपने देख ले, तन्ने के करना? अर अगले घरां नौकरी करिए, म्हारे बैठ के खाण की जरूरत ना है, ठीक? आई चाल के, बेहया किते की। होई रह दुखी, होई रह दुखी। क्या हो गया? ना, तड़के 4 बजे उठकर तू लाग जाए डांगरां के आगे पाछे, हैं? वो बटेऊणी ने क्यों ना ठाटी तू? किसने? काजल ने? और किसकी बात करूं? और भी कोई सै के आड़े? किसने ठा दूं 4 बजे? 3 बजे तो अगली सोवै सै, क्यूकर ठा दूं? तू पागल हो ली है, दिखे है, हैं? अरे मेरी तै किमे राख ले, हैं? पढ़ लिख तो तू भी रही है, हैं? तन्ने नौकरी की तो कोशिश ना करी, तू एक धंधे में फंस गई आके ने। मैं कित कोशिश करूं? इस घर में ब्याही तन्ने सूं, सासू मेरे ने, ससुरा मेरे ने। जब मैं किताबां पे बैठ गई ना, कौन करेगा इस झुंड का काम? अरे उसका तो आगे आगे मैं करण आली सूं, तो अगली पढ़े सै। या ए तो तेरे में कमी सै, अक तू आगे आगे करती हांडे जागी, वा तो हाथ ना लगावे, उसने नहीं करना के आगे जाकर ने, वा तो सपने ले रही, मैं तो नौकरी करूंगी, मैं तो काम धंधा करूंगा कोन्या। तो माँ, मैं कौन से कुएं में पड़ूं? नू तो बता ना, मन्ने इस घर की जिम्मेदारी ना ठाऊं तो मेरी मर, हैं, पढ़ण बैठ गई तो मेरी मर, अर इब काम करूं तो भी मैं पीसूं। तो ई पीसण की जरूरत ना है, ठीक है? एक टाइम का काम वा करेगी, एक टाइम का तू करेगी, बराबर के टीकड़े खावें सब। करण ने यो काम मैं सांझ तै पहले कर देती, वे तड़कै लोग के बोलेंगे, अणका कुणबा के कहवेगा अर के पड़ोसी कहवेंगे, हैं? अक भाभी का ननद की पढ़ाई खटा ना हुई। एक कुणबा गया तेल लेण अर समाज गया सब किमे बेच खाण। तू एक काम कर ले, तू इस घर में रहोगी ना, तन्ने काम आधा आधा करेगी। के बात हो गया, सवेरे सवेरे क्यों छो मारी, तेरे तै किमे कह दी के? पेट पाड़ के जाम राखी तू, मेरे तै ना देखी जाती तू आगे तै आगे दुखी होती, ठीक? टीकड़े खा वा भी, नाज खा है, ठीक? अर वा के के बाहर चली जा है, तड़के लिकड़े सांझ ने बड़ै है कने, अर इतने घर में तू लागी रहे। तो तू छो में क्यों हो सै? मैं कर लूंगी बात, कह दूंगी। मन्ने तो कह के देख ली, मेरी तो सुणाई ना करती, उल्टे जवाब दे है। ये सीखण जा के वा? तन्ने उल्टी बोली है? और सिर पे चढ़ गई, नुए तू आड़े खामखा क्यों पड़ी सै? ये इतनी बात कही है, मैं पड़ी हूँ आड़े, रासर की बात बता दे तो उसके सर पर नाचां फिर हम। पड़ी क्यों है? सही तो कही है तन्ने, के गलत कही है? फिर इतनी उल्टी क्यूकर बोल सके ना? रासर की बात बता दी ना उसती, अक बेटी एक आधा काम कर लिया कर, वो तो सुणाई ना करी। नू कह तू तो खामखा पड़ी है, मेरे पे लेक्चर देने की जरूरत ना है, मेरी माँ मेरे तै सब किमे सिखा के जा रही है। कोई बात नहीं, तू अपना क्यों लहू फूकै सै? आण दे सां नै, आण दे उसके भाई नै। लहू तो मेरा फूकै तन्नै देख के नै, हैं, उसनै तो देख के के फूकूं थी मैं? तू दिखै ना मन्नै ये काम धंधा पीटती, मन्नै अच्छा कोनी लागता, बताऊं तेरे ती। किमे बात ना, मैं कहूंगी, कर लिया करेगी एक टेम का, अर तू मत माथा मार। होएगी? तू तो प्यार तै समझावैगी। भैंस के आगे बीन बजाण का कोई फायदा ना है, प्यार तै ना मानै वा, वा तो के तो लट्ठां तै मानेगी, के ना धमका दिए ठा कै नै। ठीक सै, मैं धमका भी दूंगी। मैं तेरे भीतर की जाणू सूं, तू प्यार प्यार करणा जाणै है, तन्नै धमकाणा धमकाणा ना आंता। जै तेरे तै ना मानै ना, तो मेरे ती बता दिए, मैं उसकी खाल नै तारूंगी फेर। अच्छा माँ, बता दूंगी तेरे ती। कर ले छो ना कम, खाल तारण में तो तू आगै है, मन्नै बेरा है, सारी उम्र तन्नै मैं पिट्टी हूँ। देख, प्यार भी उतना ही करया सै। हाँ तो मैं के नाटू हूँ, न्यू ना होया कर तू। जा जा। आज तो इसे चैप्टर का टेस्ट है, हड़बड़ी में याद भी ना कर पाई, खामखा पिटूंगी। काजल। हाँ भाई। चल पड़ी बेबे? जाऊँ हूँ भाई, वार हो रही आज तो मन्नै। अरे दो रोटी खा के मैं छोड़ आऊँ तन्नै। क्यां तै, टेम्पू का टाइम हो रहा है मेरा, चली जाऊंगी। फिर मैं 2 मिनट लाऊं और बस, फिर छोड़ आऊं तन्नै। रहण दे ना भाई, घरां जाते वे तेरे बड़बड़ बड़बड़ करेंगे, जाण तो तन्नै देवै नहीं ढंग तै। क्यां तै बड़बड़ क्यों करेंगे? ये मैं मेरी भाण नै छोड़ के भी नहीं आ सकता के? भाई, उनके खातर तो मैं एक तरीके का बोझ हूँ, जो सिर्फ खाण नै अर काम करण नै होया करै, और कुछ काम की कोन्या मैं। जब तू मन्नै छोड़ण जावैगा, तो खामखा बाइक का तेल बळैगा, तेरा टाइम खोटी होगा। के बात, के कहण लाग रही तू? के मतलब है तेरा काजल? मतलब तो यो है भाई, मौसी रही, अरे वा कोन्या जीण दे रही मन्नै कती। जै मैं आंगण में कुर्सी घाल के पढ़ण भी बैठ जाऊं ना, तो भी न्यू कह देगी, "क्यों, मेरी बेटी नौकरानी है? तू पढ़ै या काम करै, तू काम कर या नहीं काम करेगी।" अरे यो आज आज का काम कोनी, जब तै आई है ना, जब तै वा न्यूए करण लाग रही है। अर उसनै दाऊं तरियां बेरा है, माँ जाए बाद मन्नै बस एक पढ़ाई पे तो फोकस कर राख्या है, ऐर गैर तो मैं किते चालती भी कोन्या, फिर भी। मैं न्यू सोच्या था, माले सुधर जाएगी, सुधर जाएगी, पर या ना मानै किसे की भी। के फायदा है भाई, जब अगली न्यूए नहीं सोच रही कि पड़ोस में भी बेइज्जती होवे है, तेज बोलो, और ऊपर तै अपनी छोरी के घरां इतने इतने दिन कौन रहा करे भाई? चल हम कहते नहीं, उसने खुद तो सोचनी ही चाहिए, पर उसका कोई जात जमात कोन्या, सारा दिन लड़े जा है। बात तो देख बेबे शर्म की है, पर मैं न्यूए ना कहंदा, मैं कल नै तेरी भाभी लाग जी कहण, अक मेरी माँ नै देख के दुख रहा हो सै। और तो और भाई, आज तो उसने कती हद पार कर दी। न्यू बोली, "तेरा घर कोन्या यो, मेरी छोरी का घर है, अर चली जा।" कोई बात ना, तू घणी टेंशन ना ले, मैं तो रोटी पानी खाया ही। कुछ ना खा के आई भाई, मैं जाके कुछ देख लूंगी खाण का। इब जाऊं हूँ, वार घणी हो रही है मन्नै। जाके खाओगी? सांझ बहुत दूर पड़ी बे, मर जाएगी भूखी न्यू तो। कोई ना। रुक। खाया ना खाया इस घर में ना, क्यों ना खाया, ले। उड़ै खा लिए किमे, ठीक सै, भूखी ना रहवै, और मैं समझाऊंगा। ठीक सै। टेंशन ना ले कोनी है। तू भी लड़िए, लड़िए मत ना। ना, ना, कोनी लड़दा मैं, तू पढ़ लिए आराम तै। ठीक है भाई। बेरा नी के चल रहा है घर में, देखना पड़ेगा तो। सुणै है के? के बात सै, सुणन में बहरी कद तै होगी? बहरी है तू, ना तन्नै किमे दिखदा, ना तन्नै किमे सुणदा। क्यां तै उल्टा बतलावै सै बेरा पहले, किमे कही है मन्नै तेरे तै? के बात, मेरे तै कह, तेरी छुट्टी हो रही है, मुंह पर नहीं लागदे तेरे। छुट्टी तो थारी हो रही है, ठीक सै, भाण भाइयां की। जी करै जब वा बोलै उल्टी, जी करै जब तम उल्टे बोलो। अरे घर में कोई कहाणी ना, कोई कहा सुणी ना, वही सर पर चढ़ ग्या के नै। सर पर मैं क्यों चढ़ूं हूँ? तन्नै वा छोरी कोनी दिखदी, भूखी भेज दी घर तै। अच्छा, मन्नै उसके हाथ में तै रोटी खोस ली है, भूख लागी थी तो खा ले यार बना के। तो बना के किमे देवै रे, पढ़ा लिखा तन्नै न्यू बेरा, सुबह उठदी ए पढ़ण लाग जा वा, और फिर जावै कॉलेज। उसकी पढ़ाई सबनै दिख जाए, मैं धंधा पीटूं यो किसे नै कोना दिखता के? एक जी हूँ, के के काम करूँ सवेरे पहले, डांगरां का भी हो जाए, घर का भी हो जाए, के वा अपनी रोटी नहीं बना सकती? काम करण नै सारा दिन सै, दो रोटी सेक दे तो खा के चली जा वा। हाँ, दूध 12 बजे काढ़ लूंगी दिन में, ठीक सै, छानी 1 बजे ब्हे दूंगी, सवेरे टूक छे, तू उसके वे जरूरी है। तू समझै कोनी है, मानै कोनी है मेरी बात नै। समझण की बात सै ना, तू कर कोना रहा। एक बात बता, के वा तड़की उठ के दो रोटियां का आटा लगा के रोटी ना पो सकती? अब मेरे ही लिख दिया ससुरा सब किमे। अरे तेरे लिख राख्या है, तन्नै करणा पड़ेगा। या बड़ी मजबूरी गिणा दी। एक काम कर फिर, तड़के मेरा भी एडमिशन करवा आ, मन्नै भी पढ़ना है, मैं भी नौकरी लागूंगी। यो नौकर थोड़ी हूँ आड़े इस घर की। तू पागल हो रही के? नौकरी लागेगी? और के? ये घर नै कौन चलावैगा फिर? कौन काम करेगा आड़े? अच्छा, मैं ना थी जब कौन करया करता? मैं करया करता, इब भी मैं करूँगा के? कर ले फिर, तेरी भाण पढ़ै, मैं नहीं पढ़ सकती? तू पागल वाली बात ना करै, सुधर जा। अच्छा, सुधर भी मैं जाऊं, तम भाण भाई ना सुधरियो। मैं सुधरां के, तू जिद्दी लाण रही है, ठीक सै, तन्नै न्यू बेरा घर नै कोई नहीं है बड्डा छोटा, कौन चलावैगा इस घर नै, कौन करेगा काम धंधा यो? छोटा बड्डा कोना ना, यो तो नुकसान सै इस घर में। जब छोटा बड्डा होंदा ना, तो सौ ढाल की सोचदा, सौ ढाल की देखदा, अर इब लगी छोरी नै ब्याह देंदे। पर तन्ने तेरा आंखां पट्टी बांध दी भाण के प्यार ने। तू वहाँ हांडी जागी, मैं काम करी जांगी, तू मेरे पे हुक्म चलाई जाइए। यही तो जिंदगी रहगी मेरी। मैं तो लगा के ब्याहूंगा इसने, इतना ब्याहूं कोनी। और ना लागी तो पांच ईंट दरवाओगा इसकी। लागेगी, क्यां तै कोन लागे, तू सांस ना मारे बस। ये बैग ठाए दुनिया के बालक हांडे हैं, तेरे पड़ोस में चार पांच बालक हांडे, लाग ली आज तक? थारे खुद के सुहाण कोनी, तम खुद ए राजी कोनी, छोरी लाग जा, किमे हो जा। हाँ, पढ़नी है तो न्यू कहा कर, मोमबत्ती का चांदणा में घरां बैठे पढ़ ले, पर ये न्यू गुलछर्रे उड़ाण आले कोन लाग्या करदे, ठीक है? हांड टाइम पास कर दे। ये अलम लाणा छोड़ दे। अलम भी मैं लाऊं सूं। बड़सर बोल ले सोच समझ के। तम बोलो हो। ना, और मन्ने के कर दिया? बात तेरा मारा है बे। काजल। हाँ भाई। पढ़ाई ठीक चल रही बेबे? ठीक चल रही है भाई पढ़ाई तो, पर न्यू है टाइम आजकल मन्ने घाट ए मिल पावै पढ़ण का। सोची मन्ने इस बारे में किमे बात। के सोची है? न्यू सोची है, तू आवे जावे, 1, 2, 3 घंटे किमे खराबे हुए हैं। अर आण जाण में भीड़ भड़ाका, दिमाग भी खराब हुआ है। आड़े तन्ने बेरा न्यू रोला रपटा चाले जा घर ने। या तो है ही भाई, रोला तो कोई ना रोक सकता। कोई ना रोक सकता ना, तो तू अपना उड़ै पीजी या फिर हॉस्टल ले ले। किसी बात कर रहा है भाई? मैं घर तै बाहर कदे आज ताईं रही हूँ, फिर इब क्यूकर रह लूँगी? कोई बात कोन्या, मैं ट्रैवल ही कर लूँगी। पागल बात नहीं करया करदे, क्यों ना रहोगे घर तै बाहर? अरे नौकरी लग जाएगी जब कौन रहेगा? क्या ना भाई, नौकरी लागे पाछे बाहर क्यों रहना है? अपनी ड्यूटी करके शाम ने घर आऊंगी। तो ड्यूटी करने भी तो बाहर जाएगी, और के बेरा कितनी दूर हो। या बात तो ठीक कह तू, फिर देख ले। देख लूं के, तू देखे, तेरी कोए सहेली सूली तै बूझ ले, बैठ जाण दे माँ ने। कित भेजेगा तू इसने? माँ, मैं न्यू सोचूं हूँ, अर आण जाण में दुखी हो जाए है, तो अपना उड़ै रह ले किते पीजी पाजी में और पढ़ लेगी। पागल हो रहा है के? जमाना कितना खराब हो रहा है, तू सवासण छोरी ने तू बाहर पीजी पाजी में रखेगा, मैं क्यां तै आ री हूँ? अर बड्डी ठहरी के काम हुआ है, हैं? घर संभालना, बालक संभालना, अर बड्डे ठहरे तो घर का ताला हुआ है। मैं क्यां तै आ री हूँ, इन्हें संभाल लूंगी। वो तो माँ मन्ने बेरा है, के संभालो और किसी शिक्षा दो तम। फिर बेटा, तू मेरे बारे में इतना जाणन लाग रहा है, फिर भी तू अपनी भाण ने बाहर भेजे सै। ज्यां तै तो भेजूं हूँ, इतना मैं जाणू सूं, ना जाणता हूँ ना, तो के बड़ा राख भी नहीं और। तू कहना के चाहवै है? देख बेटा, घर में है ना, दो कासण तो खुड़के भी गए। अरे शालू तो तन्ने बेरा है, बड़बोली सै, मैं उसने आप समझा दूंगी। वा भी एकली खाई खेली सै, उसने भी थोड़ा सा वो है बोलण का इतना सलीका सै, ठीक? और वो आगे तै इसने बढ़िया तरियां रखेगी। तो माँ, इब ताईं कोन समझाई वा, ये भी इसा के हो जाएगा कि समझा दोगे? इब मन्ने न्यू थोड़ा ना बेरा था, तू अपनी भाण ने अपने तै दूर करेगा, हैं? मैं क्यां ती पड़ी सूं आड़ै? मजबूरी है मेरी दूर करना तो, या पढ़ानी भी सै। क्यां की मजबूरी? जब मेरे होते हुए तुम आगे मजबूरी ना अड़ाओगा के? मैं भी तो इसका ध्यान रखूंगी। अर शालू ना मानी तो रैपटे रैपटे दूंगी उसके, ठीक सै? और आगे तो तन्ने ना किमे भी सोचण की जरूरत ना सै इसके बारे में, मैं बैठी सूं। ठीक सै, तो देख लिए माँ, आगे शिकायत का मौका नहीं आवे, इसा काम कर दियो बस। क्यां की शिकायत आओगी? रत्ती भर भी ना मिले तन्ने, इतनी सी भी ना बेरा लागेगी तन्ने शिकायत कड़े तै गई और कड़े तै आई। ठीक सै भाई, मैं पढ़ूं जाकर। हाँ, हाँ पढ़ ले बेटी। अरे चाय कॉफी किमे चाहिए तो बता दिए, हैं? के तो मैं ले आऊंगी ना शालू ने भेज दूंगी। ठीक। थक जा है बेचारी पढ़ पढ़ के ने। आवे जावे, आड़े पढ़े लिखे, थक तो जावे है, पर थोड़ा और संभाल रखा करो। तन्ने तो कहने की जरूरत तो कोनी बेटा, हैं? मैं तो अपनी शालू तै भी फालतू राखूं सूं इसने। पढ़ लिख के लायक जागी ना, सारे सीले कर देगी। सबके सपने हो बेटा, पढ़े लिखे सै। अरे, या तो 3-3, 4-4 बजे ती पढ़े जा है। मन्ने तो बेरा लागे, मन्ने तो कई बार उठ कर न देखी सै या। मेहनत तो भतेरी करे है, बाकी आगे किस्मत सै माँ। वो बात सै ना, मेहनत करेगी और कोशिश करेगी तो कामयाबी मिलेगी। और वा लाग रही सै कोशिश करण तो, ठीक। तू जा, अपना किमे काम धंधा कर ले, खेत में देख आऊं। और मैं शालू ने समझा दूंगी। ठीक सै माँ। मैं भी देखूंगी ना, इसने घर तै बाहर किस तरह भेज देंगे। आया लेफ्टिनेंट बनाओगा इसने, बड़ी शक्ल का। एक बात बता माँ, तो तू बड़ी ज्ञानवीर बने है, मन्ने भी बड़ी बड़ी बात तू सिखावे, और तू खुद के काम कर दे, तन्ने बेरा पाटा है? के कर दिया? तू तो सदा ए कोसती आई, हमेशा तेरे भलाई की सोचूं मैं। रहण दे माँ तू, कदे कदे तो तेरा दिमाग भी घास चरण चला जाए। तन्ने इब जो करया है, इसमें कौन सी भलाई है मेरी भला, हैं? आच्छी सुथरी रांद कटे थी, उन्हें भेजा था दूर, कलेश कटे था, पर ना, जोड़ के हाथ वा पितरानी आड़े राख ली। इब अरे, इब कौन सी भलाई सै इसमें मेरी? ओ तेरी के, या बात सै, मैं तो मखा पड़ोस में कोई माणस मार दिया मन्ने। के सै, दिमाग ने ना थोड़ा सेंटर में धर के ना सोचा कर। सोचण में बता के सै, पड़ी दिखण लाग रही सै। हैं, पहले तो तू खुद ए मन्नै नू कह्या करदी, अक बेटी तेरे सर पै सै या काम का बोझ गेरा सै, मन्नै भी दिखण लागी वा चीज। अर जब घर में वा चीज कहण लागी मैं, तो किमे जाब्ता बंधा इसका, के तो इसका कोई ढंग का रिश्ता ए देखा रे, हैं, रिश्ता ना देखा रे तो इसकी यो पढ़ाई छुटवावा रे। अरे चलो वो भी काम नहीं करा, अगला बाहर भेजा था, सुख शांति तै रहवां धणी बीर, पर ना, बीच में तन्नै भी खुट्टा रोप्या जमा। मैं तै नू सोचूं, तो मेरी औलाद सै के निकम्मी? तेरी औलाद हूँ जब मैं दुखी हो रही हूँ कि पहले तो इसे भूंड में गेर दी तन्नै मैं, हैं? अरे इब तो यो छड़ा छटण भी ना देती। रहण दे, तेरे फायदे ती सोची सै मन्नै। तन्नै नू बेरा है, इब वा जे छोरी बाहर रहण लागी, हैं? तेरा यो खसमड़ा नरे तेरा पे लौटावैगा। ये तो तेरे हाथ में तनखा तो गिण दे सै, अर आगे, हैं? तन्नै नू भी ना बेरा लागेगा, वा तनखा गई कड़ै। अर को ढाण में का आई, को ढाण में गई, हिसाब लेण जोगी ना रहेगी तू। आई चाल के बन रही सै स्याणी, के मैं करूँ ना, तो कर लेण दिया कर मन्नै तू। खसमाना तो सर पे वो रह गया ना, स्टिंगरी आला, पढ़ाई भी नू की नू रहगी। तन्नै के सेध सै, अपने बल चलावेंगे, वो के 24 घंटे घर आए बैठा रहेगा, हैं? तन्नै जो जी मानू वो करवाइए। आज तक चाली तेरे कहे ते, आगे चलवाऊंगी। तेरे कहे ते चालेगी, मैं अपने आप बता दूं तन्नै क्यूकर के करना सै, ठीक? मन्नै नहीं थापते भाण भाई किम्मे, मन्नै थाप दियो तो के रोणा था इस घर में। हाँ, तो आगे आगे थाप लेंगे ना। तू क्यों खातर बुलाई थी तू मन्नै? तू नू बुलाई थी, मैं कहा, माँ, मैं एकली हो रही हूँ, माँ आड़ै मेरी कोई ना सुनता, माँ तू आ जा, माँ ना आके आपण बरगी होगी। समझ तै सौदा बाहर हो रहा है। सै, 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 देख, आगे आगे देखती जा तू, होगा के? आगे आगे गोबर में हाथ रहने मेरे तो आगे आगे। क्यों रहेंगे? इब 2 घंटे करूं, दो खोला और बांध देगा कुआं लेके, फिर सारा दिन गोबर में रहूंगी। तन्नै जाब्ता बंधवाणा है, दाऊ जब जाब्ता बंधा है, इन्हें डगाए ना तो ये फेरे भीतर दे देंगे इसने। तो देख दे ना कोई रिश्ता, कोई लंगड़ा लुल्ला टोह दे। देख दूंगी मैं, क्यां ती बैठी सूं, ठीक, तेरी माँ सूं मैं, हैं? 100 पीढ़ी आगे दिमाग चलाऊं सूं तेरे खातर। मन्नै पूरी कर ले ने, जब चलाई जाइए पीढ़ी। तन्नै पूरी कर ले। नू मैं ना हूँ ना, तू पूरी हो ले। मेरे कारण थोड़ी ही दो दिन आगे जीण लाग रही सै तू। दो रोटी फालतू ही पोणी पड़ रही है, और किमे नहीं सुख है तेरा। तो चली जा, चली जा। मेरे गेली माथा मार ले, तन्नै लड़ना भी मेरे गेली, कूट भी छित भी तू मन्नै ले है। ये तो हाथ आए घणे दिन रह रहे, डट जा। तेरा सासरा आयो मेरा। ना कूटूं छितूं ना, तेरा दिमाग ना सही चाल ले, को चालता ना तेरा तो। हाँ, पीहर में कितनी कसर छोड़ दी। ब्याह होए पाछे तेरा तो, तू तो सठिया ली, बुढ़ापे में मन्नै सठियाणा चाहिए। मेरा दिमाग फालतू चाल रहा है, तेरा कुछ ना चलता, रद्दी भर भी ना चलता, गू भर गया तेरे दिमाग में, ये गोबर में रह रह कने। कितनी बेइज्जती कर रही है मेरी। और क्या करूं, हैं? दिमाग तन्नै चलाना चाहिए। मैं तेरे दिमाग में भरूं सूं सब के मैं। मेरा तो गू गोबर है। गू गोबर सै। ये मरा कने ये भर रही सै जब। चल साइड दे, ठा तसले ने। मेरे पर ना उठा, मेरा मैं ले चालूंगी। ना एक बात बता बाबू, हैं? यो सारा काम मेरे सिर में रह गए। के बात भाई? के बात है, बात भी ना हुई। नू बताओ, तम बाहर चले जाओ, कदे किसे गैल, कदे किसे गैल। घर ना आया पाछे तमने पीण तै फुर्सत ना मिले, फिर आके लौट जाओ। पढ़ूं नहीं के मैं? अरे वो अमित भी आपकी भाण नै पढ़ाण लाग रहा है। अमित तो पागल सै, छोरियां नै भी कोई पढ़ाया करे के? तड़के किमे ऊंच नीच हो जाएगी तो कौन जिम्मेदार होगा? ठीक सै बाबू, मान ली तेरी बात, तो छोरी सै, उस गेली तो ऊंच नीच हो जा, अरे मेरे गेली भी ऊंच नीच हो जाएगी, मन्ने क्यों ना पढ़ण जाण देंदे? मन्ने कद रोक्या भाई, तू पढ़ ले। अच्छा बाबू, पढ़ भी ले ना, नू बता, ट्रैक्टर ले आए, साधन ले आए सारे, अर वो काम धंधा तमने दिया छोड़, कौन संभालेगा? इबे गाम में तो बेइज्जती सै, इतना खर्चा ला दिया, इतना सब किमे कर दिया, इब काम भी नहीं करा हम, उस चक्कर में पढ़ना रह गया मेरा। हाँ भाई, मेरा आगे कह कह करण की जरूरत कोनी, हम इन काम की जरूरत सै तो कर लिया करो, ना पड़्या रहने दो। सही है बाबू, आगे पाछा थारी ये बात, कदे दारू ना तो कोनी कहंदे तम, अक मन्ने जरूरत कोनी ल्या, मैं छोड़ दूंगा बेटा। अरे थारा ही दुख मैं तो पीऊँ सूं, तू सै तो तू सुनाण लाग जा है, तेरी माँ धोरै जा तो वा सुनाण लाग जा है। ठीक सै। खड़े हो। ये बात सै थारी तो आडी सदा की है। बतेरी पढ़ ली, और के म्हारे सिर पे बैठेगी बे, हैं? तेरी या पढ़ाई खत्म ना होती, जब देखे किताब ने, हैं? यू दीदे ने फोड़न लाग रही है, किमे काम फूक लेना है, या हाथां चला लिया कर, या आँखां ने मटकाई जाएगी इसके मैं। तू मेरी किताब क्यों फेंक्या करे? तन्ने इतना ज्ञान कोनी के? ज्ञान? ज्ञान तो बतेरा सै, अर तन्ने द्यूं तो लेंती क्यों ना एक आधा? मन्ने कोना चाहिए तेरला ज्ञान है, मन्ने सेधा आगे जाके ने, मन्ने इतनी जबान ना चलानी। बड्डे, तेरे भाई ने ना जिम्मेदारी सौंपी सै मेरे ऊपर। तो जिम्मेदारी सौंपी है तो सर पर नाचेगी के मेरे? सर पे तो नचाऊंगी तन्ने, नाचूं कोन्या। ठीक है। अरे जी, इसने गेर दे ठा के ने, पढ़न पढ़न की कोई जरूरत ना है, घर का काम कर लिया करे एक आधा। मौसी बकवास मत करे कर मेरे धोरै आके ने, मेरी किताबां का हाथ लगाने की ना कोई जरूरत नहीं है तन्ने। हाँ, जरूरत ना है। अरे रहोगी तो काम धंधा फूकेगी। क्यां तै? तेरा घर सै, मेरा घर सै, कोनी फूकती काम धंधा। बात घुमाओ मन्ना, तेरा घर ना है। कई बार कह ली तेरे समझ में ना आती, फूक दूंगी ठा के किते। आई चाल के। भोगी गई। मैं भोंकती कोना, तन्ने समझाऊं हूँ। अरे एक आधी बात ना समझ लिया कर, भेजे में धर लिया कर, ये अक्षरां ने पढ़े जागी। मौसी, मेरे तो नू समझ में ना आती, तू इतनी बोल क्यों कर ले है? मेरे ते तो को गाली जाती ना अपनी जुबान इतनी, गला नहीं सूखता तेरा? ये बैठ कर ठोके जा ना, जब जबान चाले है तेरी इतनी, तू हमने खवा दे ना बिठा के ना, हैं? तेरे एक दिन में नहीं देर जिया जीभ बाहर लिकड़े तो। मन्ने ना काढनी बाहर, अपना काम कर ले जाके ना, मन्ने पढ़ लेण दे। पढ़ लिए बाद में, सोच ले एक बात ने, जै ना लूले लंगड़े के किते फूक दी ना, ठा के ना ब्याह दी, ते कित्ते जोगी ना रहेगी, समझ ले। तू ब्याहगी मन्ने, मेरा भाई ब्याहगा मन्ने, तेरी ब्याही तो कोनी ब्याही जाऊं। तेरा भाई भी है ना, मेरी मानेगा, समझ में आई? अरे ना, जो कहूँ हूँ ना, अरे दिमाग में धर ले, इन किताबां में तेरा कुछ ना हासिल होना, समझ में आ गई? अर काम धंधा आड़े करना है, काम धंधा तन्ने उड़े करना है, तन्ने कोई लेक्चरर ना लगावे। मौसी, सारी हाण तू खसे क्यों पाड़ा करे मेरी खसे ना पाड़ती। जब मैं तेरे ते कुछ ना कहती, तो तन्ने मेरे ते दिक्कत के है? मन्ने बस नू बता दे। दिक्कत या है सै, तू तो ना इस घर में ना बोझ सै, ठीक? और फुक जाएगी ना, तन्ने अगले घर टंगा दूंगी, जब शांति मिल जाएगी। तू अपने घरां चली जा ना, तू भी सुख तै रह लेगी और मैं भी सुख तै रह लूंगी। मैं तो समझ ले अपने घर आए खड़ी हूँ, और तन्ने तेरे घर में दिखा के रास्ता और जब जाएंगी, इतने मैं ना जाऊं। मन्ने भी अब मन्ने अपनी छोरी की और अपने जमाई की बढ़िया तरियां जिंदगी देखनी सै। और तू आड़े तै लिकड़ जाएगी ना, जब उनकी जिंदगी में सुख के पल आवेंगे, इतना ना आवे। तू एक कुंडली मारे बैठी ना इस घर में, मन्ने के सुहाण सै तेरी। के काम करना मौसी, मन्ने बता दे, काम कर लूंगी मैं। बर्तन, पोचा, झाड़ू नुआ पड़्या है, वा तो जा रही है घेर में, और तू ये घर के ना संगवा लिया करके। मैं रोटी टुका तड़के ही भूखी बैठी हूँ, पहले एक कप चाय बना दे जाके ना, चल। किताब, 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 किताब। मैं देखूं इतनी किताबां तै मिल लगा के। असल की सूं, तन्ने टंगारूंगी आड़े तै। चाल के। भाभी। हाँ। मन्ने एक बात करनी थी तेरे ते। बता, क्या बात करनी? एक बात बता, जब तै मेरी माँ गई है और तू इस घर में आई है, मैंने तेरे ते माँ का ही दर्जा दिया होगा। मेरी तो तू माँ की जगह पे है, पर मौसी इस तरीके का व्यवहार क्यों करे है मेरी गेला? क्या कह दिया तेरे ते? के ना कहती, सारी चीज कह दे है, गाल मन्ने वा दे दे, थप्पड़ चट्टू मारण की वा कोशिश कर लेवे, कसर के रह गई। और मैं बैठी तेरे ते घर का काम सीखण की कही थी, अगले घर खातर ड्रामे सीखण की कोना कही थी, हैं? मौसी नू कहवै सै, तेरा भाई नू कह सै, भाई आके कह दिए भाभी नू कह सै, हैं? या पढ़ाई सिखाई किताबां में, या सीखण जाके तू बाहर? भाभी, तू भी नू कहण लाग रही है, कम तै कम तू तो नू ना करे। घर में चार माणस हैं, चारों मेरे खिलाफ हो रहे हो। मैं कौन से कूण में जाके बड़ूं, किसने अपना दुख सुनाऊं? कोई तो सुन लो मेरी बात। डट जा, टेक ले धरती में पैर, हैं? खिलाफ होण ना तू एमएलए में उठ रही है। क्यां तै खिलाफ हुआ थे? टिंगरी सै घर की, टिंगरी बनकर रह। बता, भाभी के कुएं में पड़े ना कहवे तो सारा तो भाभी धंधा पीटे है। अब तू पढ़ लेगी, लिख लेगी, कामयाब हो जाएगी। तू सै आड़े टेढ़े में ध्यान दे रही सै। के कह दिया मौसी ने? मैं भी तो सुनूं कौन सी गोली मार दी। या ही तो बात है भाभी, पढ़ण देवे कित है मौसी मने। थारे भलेखे में तो मैं पूरा दिन पढ़े जाऊं हूँ, पर तेरे बाहर जाते, मेरे भाई के बाहर जाते, जब ये किताब खोस के भगा दे हैं मेरी। दिखा रैपटा, छप जाएगा ढंग सर का मार दिया तो। आई बात समझ में? ला मुंह तै बाहर। रे तेरी माँ की जगह मेरी भी माँ सै वा। बेशरम, नू सोच ले उसने तेरे ते के लोभ है, तेरे ते के खसी है सर, जो तन्ने किमे कहवेगी? तेरी भलाई की समझाती होगी, पर आजकल आले ये भलाई की बात लग गई बुरी सै। तन्ने डक डक हंडा दूं, कदे ब्याणी, कदे दादरी, कदे किते तो सै ठीक है। घर में पढ़ण की कह दी तो तेरा खटकण लगी। और मैं सारी जाणू सूं, ये जब तै मेरी माँ तेरा पीजी में रहण तै नाटी है ना, यो सारा गंद तेरा दिमाग में जब तै बड़्या है उसके खिलाफ है। के चाहवै ना घर तै कढवावै, हैं? ताकि तेरा राज पाट रहे, मैं तो धंधा में पिली रहूं, हैं? को देखनी है, संभालनी है, फिर तेरा है कोनी, कित हांडै है, के करे सै। ये काढ़ के लटूरे, पहर के झुमके, मारूं इन गुद्दी तले, सीधी रहा करे। ये पढ़ने वाले के लक्षण होते होंगे, रोज नए। अरे मैं भी कोना पहरदी इसे तो सूट, फट आते कहेगी यो दे दे, किसी चीज की ना कोन्या। फिर भी इस पर अत्याचार हो गए इस ढूंढ में। सुसरे नू तो हम तो मरे लेते। अरे मेरी माँ तो जान तार दिया करती, मेरा आज भी मार दे सै, नू ना देखती सासरे में सूं। तेरे पे एक दो कहन दे आँखां में आगी। माँ वाले लक्षण कोनी उसके। चौका ऐसे हो रहे हैं, भुंडी बोल दिया तेरे ती। एक काम बता दे, टेरवे बा देगी। तेरा बेरा है कोना माँ चीज के हो है? मेरी माँ कोनी तो नू तो ना करो मेरी गेला। राम ने किस दिन कोल्हू में पेल दिया, आच्छी पढ़ै सै, आच्छी सिंगरा मिंगरा हर हांडै है शहरां में। माँ होंदी तो तन्नै काबू में राखती। बेशरम, गुण स्यान कोन्या तेरे तो। मेरी माँ होती तो कदे ये दिन आते पर मेरी माँ सै, अरे खबरदार सै जो मेरी माँ तै किमे कही। आड़े चुप हो जिए। ठीक। ये सीखेगी लक्षण, बसा लिया घर, या इसे ना बसण दे, आप पकड़े बसाओ थी। देखे माँ तू, के होण लाग रहा है मेरे गेला। जे आज तू होती, तो ये मेरे गेला यो व्यवहार ना करते। जीणा ना जीणा बरोबर है मेरा। अमित है, मौसी राम राम। राम राम। हितेश। हाँ। यो के ठा रह्या सै? यो वो डाकिया दे गया था, तीन चार डाक थी। अच्छा। ये बांटण तै ही। हाँ। फिर इसमें तो एक अपना काजल का नाम पर थी। काजल के नाम पर? हाँ। उसके नाम पर के आ गया? बेरा कोनी, ले एक बार साइन कर, पाछा बताऊं। फिर बता तो दे, के आ गया? साइन तो, मन्नै तो कित के साइन। लिख दे नाम। भाई, घणे साल हो गए, नाम लिखणा बेरा ना यो ठीक सै। सही है, सही है, चाल जाएगा। पर नू हो जाएगा, अगला का हाथ में संभलवा देता हूँ। के सही है, पढ़ के तो सुणा दे। ये उठा, रुक जा। ले, मिठाई मंगवा ले, पढ़ के के सुणा दूं? मिठाई क्या नाम की? बताए बिना मैं तन्नै क्यूकर मिठाई? ऊं ते पकड़, काजल की नौकरी लागी, ज्वाइनिंग लेटर सै यो। सच्ची नौकरी लागी के? अम्बे, अर 4 दिन पाछे ज्वाइनिंग भी है। 4 दिन पाछे? ये तो बहुत अच्छी बात बताई तन्नै, हैं? वो भी तू करिए, सांझ नै आ जाइए, खीर भी बना के खवा दूंगी। ठीक। और जौन सी बर्फी कहेगा, वो बर्फी दे दूंगी। कोई ना, ठीक है, सांझ नै आऊंगा, इतना मैं डाक सी बांट दूं। ठीक सै, आ जाइए याद करके। अच्छा मौसी। तू नौकरी लाग जाएगी तो मेरी छोरी नै कौन बूझेगा? तो मैं इसी नौकरी लगवाऊंगी, इसी नौकरी लगवाऊंगी, याद रखेगा। देखिए ना, ऐसी मेरी छोरी नै तो कोई बूझे ही कोन्या। ठीक हो गया। और कूड़े में के, इन्नै तो चूल्हे में फूक दूं तो ही ठीक रहे। पड़्या रहेगा, इसनै कौन देखे कागज नै। चाचा रे भाई, सुबह पहले बैठ जाए, बेरा नी चाय पी के ना पी के आंदे। ये वो कावड़न भेज दिया, किसी का पावर नहीं। आग तो अपना भी कोनी हुआ है, बालनी पड़ेगी। Joining letter. सुना है के? सुना है? हाँ, क्यों रुकम पुकार हो रहे हो? रुकम पुकार क्यों होगा? इतनी खुशखबरी की बात है और मेरे तो बताई नहीं है। के खुशखबरी होगी? मन्नै तो कोई खुशखबरी ना सुनी। काजल का ज्वाइनिंग लेटर आया यार, नौकरी लगी वा। क्यों पागल बनाया करे? अच्छा, पागल भी मैं बताऊं के? सारा ज्वाइनिंग लेटर यो आड़े के करे? आड़ा तो, इब तू बता आड़े के करे? हाँ, तू बता, मन्नै बड़ा बेरा सारा घर का, मन्नै के बेरा आड़े के करे, मन्नै तो देख्या ही बे। तो को दे के गया होगा इसने? व्यवहार तो किसते देख्या, तो मन्नै देख के माँ नै अर के काजल नै। काजल नै भी बेरा होंदा तो वा बतांदी, अर ना माँ थी कोई पकड़ा के गया, माँ नै भी जिक्रा ना करया। वो काल परसों ही तेज तो ठाई हांडा था, कागज पत्री नू का था, वो चाचा बोल्या रोटी खाण गया तो मन्नै सुनी तो थी। तो लिकड़ गया, वो तो किमे दे के भी ना गया। नू चला गया था। और के? और इसने बगा गया? मन्नै के बेरा फेंक गया जब आड़े पड़्या है। मन्नै दे, मैं देश दो रजा क्या हूँ। इतना कसूर कोनी उसने। अक नौकरी लागी छोरी, और किसी का हाथ में दिया हूँ, अक सुन आया हूँ उसने। अरे पढ़ लिया होगा, क्या दे था, जलन सै सारी। उससे लड़ा क्या, कौन सा भला? उससे दूर जाऊंगा मैं, एक मिनट। तू क्या पाड़ा है इसने? माँ ने पूछो हूँ, कदे माँ ने बेरा हो। माँ ए। हितेश है। ओए हितेश, ओए। अरे, इब तो सुकून मिल गया, इब तो खड़ा हो ले। क्या हो गया भाई? जो चाहो था वो तो आया कोनी। पा गया भाई मन्नै यो। के पा गया? क्या ये बात करण लग रहा भाई? अरे के सही हो? ये वो है जो तू मौज तो उसके बगा के आया था। किसी की जिंदगी नू खराब नहीं करया करे। के बात करण लग रहा भाई? हमें तेरे के लेमन दिखा, के सही हो? हाँ, देख ले, पेटा भर ले तेरा। समझ में ना आंदी। तू देख ले, तू ये दे के आया था के हो? ज्वाइनिंग लेटर सै काजल का, दे के आया था मैं मौसी थी। मौसी थी दे के आया था? भाई यार, मौसी ने पकड़ा के आया था मैं, जाऊं संभलवा के आया था। ठीक, साइन भी मरवा के ले आया हूँ। बगा आया मोस तोस के, काम ओटूं ना तो तसल्ली तै करूँ भाई मैं। तेरी भाभी तो न्यू कह थी, अक लोगां के सुहाण कोनी। बगा गया, न्यू ही देश आया था। क्यां तै कोनी होगी रे सुहाण, हैं? कुणबे की छोरी, बेबे मेरी, क्यां तै कोनी होगी सुहाण? अरे लोग तो जळे हैं, मैं भी जळण लग जाऊं भाई। तन्नै भरोसा कोनी के? भरोसा तो भाई मन्नै तेरे पै पूरा था, पर जिस ढाल मेरे तै बात बताई थी ना, भरोसा तुड़वा दिया। भाई, तेरे सारी बातां का जवाब दूंगा अर मेरे पे भरोसा दोबारा बनवाऊं बीघा। तू 1 मिनट रुक आड़े। इब के ल्यावैगा? ये देख, काजल का नाम तो आ रहा है लेटर। ये देख, किसके साइन है भाई ये? पुष्पा। फिर जमा संभलवा के आया हूँ भाई, मेरा हाथ दे के आया हूँ। और मैं सुन, मैं पढ़ के बता के आया हूँ मौसी नै। और दाऊ मौसी नै मेरे तै न्यू कोई मिठाई खाण आई है सांझ नै। अगर या बात मैं तेरे पै उड़ै कुहाणा चाहूँ, तो कह देगा? कह दूंगा भाई, इसमें के झूठ सै? और चाहे मंदिर में चढ़ा लिए मन्नै, उड़ै भी कह दूंगा मैं या बात तो। अगर मन्नै तेरी जरूरत पड़ेगी ना, तो मैं तन्नै बुलाऊंगा। कोई दिक्कत ना है भाई। अगर नहीं पड़ी, तो क्यों खामखा तेरा कब्जे जलील करूँ ना, मैं कह के रह लूंगा। काजल। हाँ भाई। क्या कर रहे हो? बस पाणी के भरे हैं, जाण हो रही है ठूठी। इस खुशखबरी दूं तन्नै? हाँ, क्या हो गया? तेरा ज्वाइनिंग लेटर आ गया। ज्वाइनिंग लेटर आ गया मेरा? हाँ। देख्या भाई? देख्या नहीं, इब तू देख, तेरे धोरै 2 दिन है। हाँ। और 2 दिन में तन्नै जाके ज्वाइनिंग करनी होड़ै, तो टाइम मत ना लगावै, जितना जल्दी हो ना, अगर 10 मिनट में तैयार हो ना, तो 5 मिनट में तैयार हो। ठीक है। फटाफट, तन्नै दिल्ली लेके जा। मेरी मेहनत रंग ल्याई। रंग ल्याई, जा। जा फटाफट जा। मैं पैकिंग कर ल्यूं। के बोल्या वो हितेश? उसे के काम है ना? माँ कड़ै है? माए! माँ तो राजी होगी थी जब मैंने बताई। मखा माँ, थारे जमाई नै उड़ै ज्वाइनिंग लेटर पाया है। ये बेरा पट जाएगा, किसी राजी सै अर किसी दुखी है। रुक्का मारै। आ गई रे, इसे फिर गुस्से में क्यां तै हो रहे हो? राजी होना चाहिए तमने तो। के बात होगी? माँ, हाँ? यो ज्वाइनिंग लेटर आया भाई के। हाँ, यो। तो यो फिर कित था? उड़ै तो मिल्या तमने, क्यों बकवास कर रहे हो? कित था के मतलब था? चुप हो जा, घणी ना बोलै, तेरे तै कोनी बूझदा ना मैं। जिस तै बूझूं उसनै जवाब देण दे। हाँ माँ, बता, कित था यो? कित धरया होगा, कित, मन्नै के बेरा बेटा। हितेश नाम का एक आदमी आया था, और वो दे के गया था किसे नै। किस तै दे गया था, कोनी बेरा? अरे शर्म कर ले, मुंह फोड़ दे इब तो कम तै कम है। हाँ, मेरे तै दे के गया था। ए मन्नै तुतला के ना दिखावै, सारी बातां का बेरा है। अर कौन कुकर किसा है। हाँ, तो लाग गई होगी भूल चूक, इतने क्यां सुनाण लाग रहे हो? किसे नै के या भूल चूक है के? जाण बूझ के मोस तोस के बगा रख्या था। अर जब दे के गया, चा पाणी पी के गया, संभाल के गया, कती हाथ्यां में साइन मरवा के लेके गया माँ के। तो एक बात तो मेरी माँ तै, इस तरह क्यां तै बोलो तम? एक बात है, अर अगली की जिंदगी खराब हो जांदी, जाओ नहीं पार तो 2 दिन और मन्नै। वा कोनी देखदी तमनै, है ना? इतना ज्ञान कोना, कोना इतनी पढ़ी लिखी। सारा ज्ञान है ना, घर तै पड़वा दे 1 मिनट में या। बसाण का इसनै सीख दियो तेरे ती, अर दे दे कदे, तो मैं आड़ै बैठ्या हूँ। देख, मेरी माँ नै नू मत ना बोलो। तेरी माँ नै नू नू नहीं, इब तो और कुछ भी बोलूंगा। इब तो कुछ भी ना कही इसतै। के कहोगे और? माँ, वजन उठा, अर छोरी ले, अर लिकड़ जा। लिकड़ जा। मैं मेरी भाण गेल्यां बाहर रह लूंगा। मन्नै भी कोनी रहणा आड़ै, अर ना तमनै राखूं, अर ना इसनै राखूं। किसी बात करे बेटा? मैं ठीक करूं हूँ, चुप हो जा आड़ै। लिकड़, बैग उठाओ अपना, चलो। मैं कित जाऊंगी नू? बेटा, बेटा। वो कित जा रे? घर है मेरा, ब्याही आ रही हूँ मैं। घर उसका भी सै ना। तमनै क्या तंग मचा रखी उसके जी नै? घर था। तमनै कदे पढ़ण दी नी, खाण दी नी, पीण दी नी, किमे नी करण दिया तमनै। उसका नाक पर डंडा दे रखा तमनै। मैं मानू, मेरे तै बहुत माननी पड़ेगी, मानू के माननी पड़ेगी तन्नै। हाँ। गलती कर रही है। मैंने गलती कर राखी, मैं मानू हूँ, पर नू तो देखो ना, मैं इसनै मन्नै जाऊंगी इसके। देख लिया, लिकड़ो। मैं हाथ जोड़ू मैं बेटा, माँ। मैं हाथ जोड़ू तेरे, तेरा हाथ जोड़ू। क्या कहते, तेरे पाँव भी पकड़ लूंगी। माँ, मन्नै शर्मिंदा ना करे। माँ की कोई गलती कोनी। मैं बात ना छुपाओ ना, जो गलती है उसनै छुपाने की कोशिश ना करो, गलती है वो है। ना बेटा, इसकी कोई गलती कोना है। मैंने जिस बल कही या नुए चाली है। अर मैं इसनै कित लेके जाऊंगी, तू नू तो देख ना, बाप का साया भी कोना इसके सिर पे। मेरी भाण के ऊपर भी कोनी साया, ना माँ का अर ना बाप का। फिर भी वा इसने माँ और मन्ने बाप समझ के मेहनत करदी रही, करदी रही, करदी रही, और आज कामयाबी मिली है, वा तो उन्ने के कर दिया, नष्ट कर दी उसकी। या कुछ ना कह, अर गलती मेरे तै हो रही है, मैं भुगतण नै तैयार हूँ। मैं इस घर तै हमेशा हमेशा के लिए चली जाऊंगी। जिंदगी में थारे तै अपनी शक्ल भी ना दिखाऊं, मैं भूल जाऊंगी मेरे एक बेटी है। मन्ने माँ शर्म आवै है, तन्ने माँ कहंदी होड़ी, अर तू इसकी माँ है। अर शर्म इसने भी आणी चाहिए, जो तेरी सीख में या चाली अर अपणा घर पाड़ण लाग रही है। गलती होगी ना मेरे पे, कोना करूँ आगे तै इसा काम। आगे या गलती करे कोना, गलती तो सारी मन्ने करवा रखी है। मन्ने न्यू सोची थी, तेरी भाण नै आड़े तै टरका दूंगी तो इसका राज हो जाएगा घर पे, पर मैं राज की बात इसी है माँ, कर दी माफ तू, तू अपणा घर नै चाल। हाँ। आगे तै इसने गलत शिक्षा दे दी तो मेरे घर में नहीं रहगी या। बेटा, मैं इसने अपणा घर नै राखिए, चाहे बाहर किते पड़ो या, मन्ने कोई खसिया नहीं है, कोई मतलब नहीं है। समझ में आ गई? समझ में आ गई मेरे। हाँ, माँ तू चाल, बस भतेरा हो गया। राजी सलाह तै वो छोरी तैयार कर दे। ठीक। उसने नौकरी मिल जा तो। फिर देख लो भाई, शिक्षा।